बुलावल जाए मंच पर बवाल मचावे बदे बलिया का अनूप गौर जी का। आई आई अनूप जी बड़ा स्मार्ट लगता नहीं, ये कुर्ता बड़ा जो न एकदम कहीं से हमार तू देखले वाला का कि संतोष न एकदम कहीं से हमार तू देखले वाला का कि संतोषो भैया जो न एकदम चमकौआ धमकौआ पहिर के रहता रे। बिल्कुल बिल्कुल बहुत स्मार्ट। पापा का लिखल वो लोकगीत सुनावल चाहता नहीं आपके। अरे भाई बलिया जिला तो वैसा हो जो ना खानदानी संगीत चलेला बलिया में। तो बचपन के एगो प्यार वाला जवन वही के बारे में मोमेंट बाटे एगो सुनावल बिल्कुल चाहता बिल्कुल बिल्कुल दर्शक लोग बलिया के लोग इंतजार करता बढ़िया जो ना शानदार तनी एक जो जोरदार माटी के गीत रखी और सीमा जी हमनी के चलत तनी जे बैठे ठीक। बिल्कुल बिल्कुल। प्रीतिया के रीति अरे गोइया जैता गौआ हमार प्रीतिया के रीतिया प्रीतिया के रीतिया करे इंतजार गोइया जैता ये गोइया जैता गौआ हमार गोइया जैता गौआ हमार हो प्रीतिया के रीतिया प्रीतिया के रीतिया करे इंतजार गोइया जैता ए गोइया जैता गौआ हमार ए गोइया जैता गौआ हमार ए गोइया जैता गौआ हमार। ये गोइया जैता गौआ हमार का रउआ गीत गौली कि एकदम गांव याद आवे लगल, रोम रोम में एकदम सनसनाहट पैदा हो गई कि हमनी के प्रदेश में बानी जा चाहे जे प्रदेश में बा ये गीत जब रउआ के सुनी न वो समझ ली सीधे गाड़ी पकड़ी बलिए जाए खातिर सोची गाजीपुर। सब बलिया वासिन के आशीर्वाद बा। अद्भुत एकदम गजब के आवाज और गजब के गीत रउआ जो न सुनौली दर्शक लोग वैसे हूँ बलिया के लोग जो न माटी के गीत तो गईबे करेला लेकिन सीमा जी एकदम रोवा रोवा एकदम झरझरा गई ला। और का देखा इतना प्यार से गौलन तो बताओ गुइया आइन कि ना आइन। आइल बाड़े होली में। बहुत सही देखा इतना प्यार से जब बुलौबा तो काहे ना आई। बिल्कुल बिल्कुल गोइया का मतलब समझे लू हाँ हो का इनका जो संगिनी रही वो है ना तू बताए द। हाँ सही सही तो ऐसे ही दर्शक लोग सुनत रही देखत रही हमनी के प्रोग्राम लोक रंग सुरों के संग देखत हनी ना इतना बढ़िया बढ़िया गायक इतना बढ़िया बढ़िया गीत हमनी के सुन चुन के। लौबा तो काहे ना आई।